জয় লক্ষ্মী নারায়ণী নমঃ। আজ এই পূর্ণিমা তিথিতে লক্ষ্মী নারায়ণ মন্ত্র শ্রবণ করুন মাত্র 21 বার। প্রচুর ধনপ্রাপ্তি হবে, মনের ইচ্ছে পূরণ হবে, তার সাথে সন্তান থাকবে সুরক্ষিত এবং আপনার সংসারে সুখ শান্তি বজায় থাকবে। নমস্কার প্রিয় ভক্তগণ, হনুমান ভক্ত চ্যানেলে আপনাদের সকলকে সুস্বাগতম। আজ লক্ষ্মী নারায়ণের এই অসম্ভব শক্তিশালী মন্ত্রটি শ্রবণ করে নিন। আজ সকাল সকাল ঘুম থেকে উঠেই শ্রবণ করে নিন এই মন্ত্র, ফলে আপনার সংসারে কখনোই অর্থের অভাব হবে না। আপনার মনের সকল ইচ্ছে বাসনা পূরণ হবে। তাই মনে বিশ্বাস এবং ভক্তি সহকারে আমরা এই মন্ত্র শ্রবণ করে নেই। জয় শ্রী শ্রী লক্ষ্মী দেবীর জয়। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्यं सरस्वती, करमूलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्यं सरस्वती, करमूलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्यं सरस्वती, करमूलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्यं सरस्वती, करमूलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्यं सरस्वती, करमूलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्यं सरस्वती, करमूलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्यं सरस्वती, करमूलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्यं सरस्वती, करमूलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्यं सरस्वती, करमूलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्यं सरस्वती, करमूलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्यं सरस्वती, करमूलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्यं सरस्वती, करमूलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्यं सरस्वती, करमूलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्यं सरस्वती, करमूलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्यं सरस्वती, करमूलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्यं सरस्वती, करमूलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्यं सरस्वती, करमूलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्यं सरस्वती, करमूलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम्।
कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती
करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम्
कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती
करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमुलते तु गोविन्दो प्रभते करदर्शनम्
कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मी करमध्यं सरस्वती करमूलते तु गोविन्दो प्रभाते करदर्शनम्।